फोन आसी जीवा कथा फोन आसिलानी कहीं काका किसी भल लगुनि फोन आसवा निहाती दरकार फोन न आसिले काका कौन करिवो चली चली गोड़ हाथ बिंधा होलानी काका टिके बसे होई रे जोगु फोन आसी जीवा कथा आसिलानी कहीं फोन साइलेंट हो जाइथो काका फोन साइलेंट करी रे काका रो दंदनादन गीत बाजे बोझ जो देखि दबा नो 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 अरे हो रे फोन साइलेंट ही जी काका रो देख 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 केते कोन मिस कॉल पोस्ट कॉल आई जी ना कोन देख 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 जल्दी देख काका तो जाने नहीं से गुडा को अरे 38 मिस कॉल रे ए ताको लगा फोन लगा आज साला एमएलए टिकट रो आई थांदा मते तू जल्दी कर स्पीकर दे काका जाने नहीं एगुड़ा को तो आहुर काका को दउजु हेलो हेलो के काका कहथिली कि हां काका कहू जी हां काका नमस्कार हां आपण एथर एमएलए इलेक्शन ପାଇଁ टिकट पाइछंती काका जाने काका टिकट पाइबो सेटा काका को जणा तम दଳ दଳ कोउ दଳ काका हमर जो कोला गाई चिन्ह कोला गाई चिन्ह तमरो हो ठीक अछि काका एथर कोला गाई चिन्ह पटो निहाती भाबरे इलेक्शन लड़िबो काका इलेक्शन भल भाबरे लड़ी जानिछि हां काका काका एथर तम दଳ को निश्चय विजय प्राप्त हासिल करेबो हां काका हो धन्यवाद रे जोगु काका एथर एमएलए इलेक्शन लड़िया ପାଇଁ टिकट मिल गला रे जा जा गां चारि तका मिठा बांटी दे काका एथर इलेक्शन लड़िबो नो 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 काकार पावा काकार को दिन जानती को दिन कहलु कोला बळद कोला बळद नाही रे आउ कोन काका काकार चिन्ह कोला गाई ओ नो चाल एथर देखिबा काका को किए हरौजी इलेक्शन रे ओइ रे जबू काका एथर काका एमएलए टिकट पाई गला चलो देरी न करी एबे पैसा पतर तुम बांटी देबा असुविधा बुझी देबा काका नले वोट केमिति पाइबो ना तुम बाहर टंका नाही टंका नाही कोई कोन कोइ पचारबे ताकू काका पाखरे बिडा बिडा टंका पॉकेट फुल फुल करी काका पैसा बिडा बिडा टंका फेंकी देबी नोट जाई वोट ताई काका को किए वोट न दिए काका को लोक जानती रे लोक जानती हला हर बच्चा बच्चा जानता है काका कौन है काका को वोट देबी चलो इधर बांटी देबा पैसा ओ पिला माने एथरो मु आम ए एरिया रो एमएलए इलेक्शन रे मुठिया होजी काका काका को जानियो ना त माने के जानि न काका एथरो एमएलए इलेक्शन रे ठिया होजी जहारो भी किछि किछि असुविधा अछि काका को खोली काका सब समाधान कर आ एथरो इलेक्शन जेमिति हम काका को पीटी पीटी भोट दो पीटीओ ना कोन काका वीडियो वोट पिटी दो काका काका ना रे तू वोट मारियो हला ठीक अछि काका रो कान कोन असुविधा अछि कार को मोर झाड़ा जीवा को बहुत असुविधा होची मो पाई किसी व्यवस्था कर दिंदे बोले गलंता ओ नो असुविधा होजी काका तारो व्यवस्था करबो तू चिंता करनी सही देख से जो पोखरी देखो रे से पोखरी सेई पोखरी काका स्विमिंग पूल कर दबो आ एठी सब काका सब एगुडो मार्बल पकई सब प्लास्टर कर दबो एठी होगिबू आ से स्विमिंग पूल ले टेंशन नै काका तो सब व्यवस्था कर दबो आ तो झाड़ा के असुविधा होबो सेठी स्विमिंग पूल ला मार्बल पकई दि होबिया पे मार्बल पे होगिबू काका सब बुझी इलेक्शन भी काका करे सिलेक्शन भी काका करे तमरो जहाँ जहाँ असुविधा होजी काका को सब किसी काका करी आ तोर कोन असुविधा होजी मोर के आमे तो गरीब लोग जानि जो आमे तो मोद बीमा पानी ये असुविधा होती ठीक है मद ये गुडे कथा ए जो से सकाळु जोटा सारी न पारथिली सेटा आनी जो कि रे रासे रखी ए देनु एमिति बोतल 200 बोतल थोई देबी गां लोक बसी पिउ दो केते पीबो ओ नो कोइडा मु सकाळु आधा पी दिली रे मु तुमको एटा देबी कहली कि मुआ आनी कि 200 बोतल बियर 22 पेटी थोई देबी तो पी तमे सब पी हला ए चिंता कर बाहर गुजा बुझला काका इलेक्शन करे काका सिलेक्शन करे काका जोटी ठिया हुए इलेक्शन वन साइड ही ए थरो मो विरोधी दल किए हमरो हां विरोधी दल केही देखा जानते काका ठिया ले इलेक्शन तो कोन सब वन साइड हो विरोधी देखिबा एसे पाखो को आसु जे आसु देखिबा के हमें धोला गाई रे देखिबा लागिले भाई हां तो काका भी इलेक्शन रे ठिया होछ
ଆମେ ବି ଠିଆ ହବା ଆମେ କଣ ଜିତିବା? ଜିତିବା ନାଇଁ ନାଇଁ ଡର ଲାଗୁଛି। ନାଗିନା ନା, ଭାଇ ଥାଉ ତ, ଆମେ ସବୁ କିଛି ଜିତିବା। ସମ୍ଭବ। ଜିତିବା ଡର ନାଗିନା ଭାଇ ଲାଗୁଛି ସହିତ କାମ ଜିତିବା। ନା ନା କାକା ପାଖରେ ସରେଣ୍ଡର କରିଦବା। ନା ସେଇଆ ହେବନି। ନାଗିନା ଭାଇ ଯୋଉଠି ନାଗିନା ଭାଇ ସବୁଠି ଚିହ୍ନା। ଚାଲ ଧଳା ଗାଈ ଚିହ୍ନ ଜିନ୍ଦାବାଦ। ଧଳା ଗାଈ ଚିହ୍ନ ଜିନ୍ଦାବାଦ। ଧଳା ଗାଈ ଚିହ୍ନ ଜିନ୍ଦାବାଦ। ଜିନ୍ଦାବାଦ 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 ଜିନ୍ଦାବାଦ। ଧଳା ଗାଈ ଚିହ୍ନ ଜିନ୍ଦାବାଦ ଜିନ୍ଦାବାଦ ଜିନ୍ଦାବାଦ। କଣ କିଛି ନାହିଁ ଇଲେକ୍ସନ ଫିଲେକ୍ସନ ସବୁ କାକାକୁ ଘର ଦେବା ହେଲା ଜାଣିଛ କାକା କଳା ଗାଈ କାକା ଚିହ୍ନ କାକାକୁ ସମସ୍ତେ ଦେଇଦେବ ତ କାକା ତମର ସବୁ ଅସୁବିଧା ପୂରଣ କରିବ। ଇଲେକ୍ସନ କଳା ଗାଈରେ ଚିହ୍ନ ଜାଣିଛୁ ତୁ କିଏ ଜାଣିଛୁ ମୁଁ ଧଳା ଗାଈରେ ମୁଁ ଠାର ହେଇଛି କଣ ହେଲା ଧଳା ଗାଈ ହଁ ଧଳା ଗାଈ ରେ ଧଳା ଗାଈ ଧଳା ଗାଈ ମୁଁ ଠାର ଦେଇଛି ଧଳା ଗାଈରେ ଶୁଣ ଶୁଣ ପିଲାମାନେ ତମମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ଯାଅ କାକା ଟିକେ ୟା ସହିତ ତୋର ମୋ ଟିକେ କାକା ତୋ ସହିତ ଟିକେ ଆଲୋଚନା କରିବ ଟିକେ ସେପଟକୁ ଚାଲ ଚାଲ କାକା ତୋ ସହିତ ଟିକେ କଥାବାର୍ତ୍ତା ହବ କାକା ଏଗ୍ରେସରେ କେମିତି ଠିଆ ହଉଛି ତୁ ଶୁଣିଲି ଏଥର ତୁ ଠିଆ ହଉଛୁ ଇଲେକ୍ସନରେ ତୋର ତ ଭାରି ସାହସ ବହୁତ ପୁରା ଜାଣିନୁ ରେ କାକା ଗତ 10 ବର୍ଷ ହେଲା ତାର ରାଜନୀତିରେ ଅଭିଜ୍ଞତା ଅଛି ଆମେ ବି କାକା ସେଗୁଡାକ କେବେ ଖାତିର କରେନି ରେ ଆମେ ବି ରାଜନୀତିରେ ଖେଳିଛୁ ଖେଳ ନା ଲଢିବୁ ମୋ ସହିତ ଇଲେକ୍ସନ ନା ଯା ଘରକୁ ଯା ଇଲେକ୍ସନ ଲଢିବୁ ଏଠି କାକାକୁ ତୋତେ କେଷ୍ଟର ଲାଗୁଛି ନାଇଁ ଯା ଘରକୁ ଯା ଇଲେକ୍ସନ ଲଢି ଛୋଟ ପିଲାଟା ଇଲେକ୍ସନ ଲଢି ପଳେଇ ଆସିଲା ପା ଆରେ ତା ଲାଗିନା ଭାଇ ପଳେଇଲା କାକା ସହିତ ଇଲେକ୍ସନ ଲଢିବ କେଷ୍ଟର ଲାଗିନି କାକା ବେ କାକା ଯୋଉଠି ଠିଆ ହୁଏ ଇଲେକ୍ସନ ୱାନ୍ ସାଇଡ ହେଇଯାଏ କେତେ ଥର କହିବି କାକା ଇଲେକ୍ସନ ବି କରେ କାକା ସିଲେକ୍ସନ ବି କରେ ଏଥର କାକା ବିପକ୍ଷରେ କେହି ଲଢିବା ପାଇଁ ନାହାନ୍ତି କାକା ନିର୍ବାଚନ ନ ହୋଇ କାକା ଇଲେକ୍ସନ ଜିତିବ ଚାଲ ସେଇ ତାଙ୍କର ସେଇ ପିଲାମାନଙ୍କୁ ଦେଖିଦେବା ଚାଲ ହଇରେ ତମେ ତମର ନାଗିନା ଭାଇ ବଳରେ ଭାରି ଉଛୁଳୁଥିଲ ତମ ନାଗିନା ଭାଇ ବଳରେ ତମେ ଭାରି ଉଛୁଳୁଥିଲ ଦିଟା ମୁଁ ଦେଖିଲି ଭୁଲ ହେଇଗଲା କାକା ଆଗରେ ସମସ୍ତେ ଏମିତି ଭୁଲ ମାଗନ୍ତି ହେଲେ ତମେ ଦିଟା ଯୋଉ ତମ ନାଗିନା ଭାଇ ଆଗରେ ଆସିକି କାକା ବିରୁଦ୍ଧରେ ଇଲେକ୍ସନ ଲଢୁଥିଲ କଣ ଠିକ କଲ ତମ ନାଗିନା ଭାଇ ଏଇନା ପଳେଇଲା କାକାକୁ ଡରିକି ଫୋନ ଲାଗି ଥରେ ଥରେ ତମେ ଆଗ ବସୁଥିବ କାକା ଆଗରେ କଳା ଗାଈ କଳା ଗାଈରେ ଭୋଟ ଦବ ଭୋଟ କଳରେ କାକା କାକା ଆମେ ତୁ କଣ ଧଳା ଗାଈ ଧଳା ଶାଢ଼ୀ ଦିଟା କଳା ନାଇଁ ଇଲେକ୍ସନ କାକାଙ୍କୁ ଜୟ ଜୟକାର କର କାକା ଏବେ ଯିବେ ଶୁଣ ଶୁଣ ରୁହ କାକା ଏବେ ଏମଏଲଏ ସିଟ ରେ ବସିବେ କାକା ତାପରେ ତମ ସବୁ ଅଭାବ ସବୁ କାକା ବୁଝିବେ କାକା ଏଥର ଯାଉ ଆମେ ସେଇ ନମିନେସନ ଫର୍ମ ଟା ଭରିଦେବା ଚାଲ କାକାଙ୍କ ପାଖରେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଦେଖନ୍ତୁ ଏବଂ ତାକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବାକୁ ଜମାରୁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ ଓ ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନଟିକୁ ପ୍ରେସ୍ କରନ୍ତୁ କାକା ଦବାଇ ଦିଅନ୍ତୁ ଭିତରେ କମେଡି କରୁଛୁ ଦବାଇ ଦିଅନ୍ତୁ